बहुते गड़बड़ बुझाता। अरे क्या हुआ बाला? अरे थप्पड़ से मतलब ये बाबा। जल्दी से झाड़ फूक करी ए बाबा, हमके तो बहुते गड़बड़ बुझाता। अख टोड़े रतिया सबके गुंडे रतिया, अजबे हरकत कइले पिया। ए बाबा तो भोरही से तो भोरही से मारपीट कइले बिया। मुस्कानमा के चुरैन कइले बिया। तो भोरही से मारपीट कइले बिया, मुस्कानमा के चुरैन धइले बिया। अरे सॉरी बात नहीं है बाबा, अरे मार मार के हमर गाल सुजा देले बिया। करे आई छोटा तो झाड़ के झारखंड से मोड़ दे दू हमर से। मिक्स बाय अमित आर्य। केरवा पर के होई हम तो एकरा के हम छोड़ब रे। हाथ लगौले बहवरा के मुआना, हाथ गोड़ सब तोड़ब रे। आई बाप रे बाबा, देख के तरह बोला दिया। केरवा पर के होई हम तो एकरा के हम छोड़ब रे। हाथ लगौले बहवरा के मुआना, हाथ गोड़ सब तोड़ब रे। तोहर बाप के राज बा। की बोलतिया कैसे डेरा बाबतिया कैसे अब जियल इकल हमर कइले बिया। आगे पर से उतरो ना यार। तो भोरही से मारपीट कइले बिया। मुस्कानमा के चुरैन धइले बिया। तो भोरही से मारपीट कइले बिया, मुस्कानमा के चुरैन धइले बिया। Presented by Surangan Sangeet Studio. सारा घर के खानवा ए सोखा जी खजल गोबर गोबर हो। ना जाने कौन भिजलस डैनिया, लगता एकरा से डर हो। मनियो के बखरवा खा जाले बाबा। सारा घर के खानवा ए बाबा खजल गोबर गोबर हो। ना जाने कौन भिजलस डैनिया, लगता एकरा से डर हो। उस्ताद जी सब देख लेंगे। करी कमन उपैया हम परतनी पैया, इ तो कलिए से हमके रोवले बिया। रही से मारपीट कइले बिया। अरे मौगारी खाली मत रोइया। कानमा के चुरैन धइले बिया। तो रही से मारपीट कइले बिया, मुस्कानमा के चुरैन धइले बिया।